खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव नोंथांमोननो मोनसे राजखान्थियारि रादाब बे समाव होनो नागिरदों बिसायख'थिया बावैसो साननि उनावनो जानो थांगासिनो आरो बे समावनो गुबुन गुबुन दोलोफ्रा गावबा गावनि राजखान्थि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय बे समाव जानजि खाफ्रानायखौ नुनो मोनदों गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जगदान होनाय हाबाफारि बे हाबाफारियाबो बे समाव सोलिबाय थादों बिपिएफ राजखान्थि हान्जानि जे दैदेनगिरि बे दैदेनगिरिफोरनि बे समाव राजखान्थियारि फोसावदिं बे फोसावदिंआबो सोलिबाय थादों गुबुन फारसेजों नोजोर होयोब्ला इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गोबां दैदेनगिरिफोरनि राजखान्थियारि फोसावदिंनाय बे फोसावदिंनाय हाबाफारियाबो बे समाव सोलिबाय थादों आरो बे समावनो हाग्रामा महिलारिखौ गोख्रों बाथ्राजों सोंखारिदों बिथां प्रमद बर'आ बुंदों थांनाय 2020 मायथाइयावनो हाग्रामा महिलारिनि जादुनि लावथि बे लावथिया बायबाय हाग्रामा महिलारी डांगरियार जितु जादुर लाठी आছিলে हितु 2020 सनते भाঙি गल इटा आरो हाग्रामा महिलारी जादू यात नचले हाग्रामा महिलारी डांगरियार जितु जादुर लाठी आছিলে हितु 2020 सनते भाঙি गल इटा आरो हाग्रामा महिलारी जादू यात नचले जादुनि लावथिया बायबाय होनानै बे समाव बुंदों आरो हाग्रामा महिलारिनि जादुनि लावथिया बायबाय जायनि थाखायनो बिथाङा जायखिजाया बिथांनि बाथ्रा बुंनाय बिथांनि रायजो राजाफोराव थांनाय जे बाथ्राफोर बैफोरो रजला होनानै बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोनदों हाग्रामा महिलारिखौ आरोबाव गोख्रों राव बाथ्राजों बिथाङा जावबावदों थांनाय एमसिएलए बिसायख'थियाव कुसुगाव एरियायाव बा कामिनबा कुसुगाव बियाबाव बिथाङा गाज्रि रोखोमै बेयाव जेनदों होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों कुसुगाव समष्टि रायजे जुवा बिटिसि निर्वाचনত हाग्रामा महिलारी डांगरियाक हाराइছিলে আৰু আজি মই যেটি দেখিলো এই সময়ত যে শক্তি আছিল ইয়াতকে দুগুণ শক্তি মই দেখিবলৈ পাইছো গুবুন ফারসেজों नोजोर होयोब्ला खाम्फा बरगयारि बिपिएफ नि बिजाति खाम्फा बरगयारि बे खाम्फा बरगयारिखौ बे समाव प्रमद बर' गोख्रों बाथ्राजों सोंखारिनायखौ नुनो मोनदों बिथाङा बुंदों जे थांनाय एमसिएलए बिसायख'थि बे बिसायख'थियाव खाम्फा बरगयारिया गाज्रि रोखोमै जेनदोंमोन সকলৰ কেন্ডিডেট জনে এমসিএলএ হাৰি গৈছিল খাম্ফা বৰগয়াৰী ডাঙৰীয়া সকলৰ কেন্ডিডেট জনে এমসিএলএ হাৰি গৈছিল খাম্ফা বৰগয়াৰী ডাঙৰীয়া आरो बे बिजाथिया बे बाराव एमपि बिसायख'थिया माबोरै देरहागोन होननानै बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोनदों गुबुन फारसेजों हाग्रामा महिलारिनि सायाव आरोबाव गोबां बाथ्रा बुंबाय थानायखौ नुनो मोनदों बिथाङा बुंबावदों जे हाग्रामा महिलारिया थांनाय समफोराव गोख्रों बाथ्रा बुंनानै थामहिनबा रायजो राजाफोरखौ सिगि सग' खालामनानै बिथाङा भट आदाय खालामदोंमोन भटखौ बिथाङा मोनदोंमोन नाथाय बै थासारिया आथिखालनि समाव गैला गिरि কৰি মানুহক ভয় খুৱাই দম দি কুটা কম্বল ভাগাই পইচা দি ভোট জিকিছিলে তেখেতসকলে যেতিয়া ক্ষমতাত আছিল এতিয়াতো আমাৰ চৰকাৰ আছে তো আজি ইয়াত কোনো কুটা কম্বলৰ ৰাজনীতি নাই কোনো দমাদমি ৰাজনীতি নাই মৰম স্নেহ বিশ্বাস ভাল এটা পৰিৱেশ শান্তি নিৰাপত্তাৰ মাজত বিটিআৰৰ 35 লাখ জনসাধাৰণ আছে ৰাইজৰ কাম কৰিবলৈ আহিছো তেখেতৰ নিচিনা আমি মদ ভাং জুৱা দাদাগিৰি দুৰ্নীতি অপশাসন কৰিবলৈ ইয়াত আহা নাই আমি ৰাইজক সেৱা কৰিবলৈ আহিছো बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि जे दैदेननाय बै दैदेननायाव लोब रायजो राजाफोरा गोजोन फैनायखौ मोनदांदों आरो गोजोन फैनायखौ मोनदांनानै बे समाव रायजो राजाफोरा इउपिपिएल राजखान्थि हान्जानो लोब फैनानै भट होगोन बिथांमोननि दमन खान्थि बे दमन खान्थिया जोबबाय जायनि थाखायनो रायजो राजाफोरा बे समाव इउपिपिएल नि बिजाथि जयन्त बसुमतारिनो भट होनानै देरहासारगोन होननानै बे समाव गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुदों नोंथांमोननो बे समाव राजखान्थि रादाबखौ बे समाव बड'लेण्ड बुब्लिया होबाय थादों राजखान्थि रादाब नोंथांमोननि गेजेराव होदों जे खाम्फा बरगयारि आरो हाग्रामा महिलारिया बे समाव थांनाय समाव एमसिएलए बिसायख'थियाव गाज्रि रोखोमै जेनदों बिथांमोना दमन खान्थि खालामदोंमोन आरो दमन खान्थि खालामनायाव बिथांमोना बे समाव बिथांमोननि दमना सोलिला बिथांमोननि जादुनि लावथिया सोलिला होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बे समाव नोंथांमोननो मोनसे राजखान्थि रादाबखौ बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों होबाय गोजोन्थों जमदुवार आरो सराइबिলত कार्যকৰ্তাৰ সভা আছিলে আৰু মই ইয়াত উপস্থিত হৈছোঁ মই কুসুগাঁৱৰ পৰা আহিলোঁ কুসুগাঁও সমষ্টি ৰাইজে যোৱা বিটিসি নিৰ্বাচনত হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াক হাৰাইছিলে আৰু আজি মই যেটি দেখিলোঁ এই সময়ত যে শক্তি আছিলে ইয়াতকে দুগুণ শক্তি মই দেখিবলৈ পাইছোঁ গতিকে কুসুগাঁৱত আমাৰ বহুত বেছি ভোট বাঢ়িব আৰু জমদুৱাৰ সমষ্টিত যোৱাবাৰ বিপিএফত ৰেওৰেৱাদা আছিলে এতিয়া বিপিএফত ৰেওৰেৱাদা নাই তেখেত বিজেপিলৈ আহিল এতিয়া আমাৰ জিৰণ বসুমতাৰী বিধায়ক তেখেতে জমদুৱাৰৰে হয়
आमार TCLCC চেয়ারম্যান ECDC তিনিটা দল AGP BJP और UPPL सबे मिली पेलाय আজি जितु कर्मी सभा इयात होइसे तात मैं देखिबोलै पालु जमदुवार समष्टित 70% बेसि भोट UPPL कैंडिडेट NDR कैंडिडेट जयंत बसुमतार तात आहिब इतो निश्चित होइसे गतिके जमदुवार समष्टित आमार कर्मकर्ता कार्यकर्ता बहुत उत्फुल्लित হৈ আছে आमार आगन्तुक निर्वाचनक লৈ পেলাই 3টা বছৰত যিখিনি উন্নয়ন হৈছে ইটুক লৈ পেলাই সকলো উৎফুল্লিত হৈ আছে এটা ভাল পৰিবেশত আছে গতিকে জমদুৱাৰ সমষ্টিত বহুত বেছি ভোট এইবাৰ আমাৰ প্ৰাৰ্থীজনে পাব হিটো নিশ্চিত সকলৰ ক্যান্ডিডেট জনে MCL হাৰি গৈছিল খাম্ফা বৰগয়াৰী ডাঙৰীয়া আৰু তেখেত সকলৰ ভিতৰতে বহুত কণ্ডল হৈ আছে এতিয়ালৈকে তেখেত সকলৰ ভিতৰতে ঠিক হ'ব পৰা নাই আৰু সকলো সমষ্টিৰ হিচাপ কৰি যাওক তেখেত সকলৰ নেতাই নাই এতিয়া সমষ্টিবিলাকত এজন দুজন আছে আগতে দাদাগিৰি কৰি মানুহক ভয় খুৱাই দম দি কুটা কম্বল ভাগাই পইচা দি ভোট জিকিছিলে তেখেত সকলে যেতিয়া ক্ষমতাত আছিল এতিয়াতো আমাৰ চৰকাৰ আছে তো আজি ইয়াত কোনো কুটা কম্বলৰ ৰাজনীতি নাই কোনো দমাদমি ৰাজনীতি নাই মৰম স্নেহ বিশ্বাস ভাল এটা পৰিৱেশ শান্তি নিৰাপত্তাৰ মাজত বিটিআৰৰ 35 লাখ জনসাধাৰণ আছে ইয়াত প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াৰ ব্লেছিং আছে গৃহমন্ত্ৰী অমিত শাহ ডাঙৰীয়াৰ ইয়াতে ব্লেছিং আছে আৰু ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া 24/7 আমাৰ অঞ্চলত শান্তি কৰি ৰাখাৰ কাৰণে আমাক সদায় তেখেতে উপদেশ দি আছে আমাৰ লগত একেলগে আছে গতিকে আজি বিটিআৰৰ ৰাইজে এই এটা সুন্দৰ পৰিৱেশটো কোনো কাৰণত পাহৰি নাযায় আৰু সেই কাৰণে কোনো BPFৰ আগৰ নিচিনা প্ৰলোভন আগৰ নিচিনা ঠক প্ৰবঞ্চনাৰ ৰাজনীতিত কোনো ইয়াতে ভুলতো তেখেত সকলৰ মানে এই কথাত ভুলি নাযায় এই কথাটো নিশ্চিত হৈ গৈছে চাং পাতা বুলি কয় বুজিছেনে আৰু হিন্দীত এটা আছে মংগৰেল কে হাসিন সাপনে এনেকা বুলি কোৱা হয় গতিকে বাকিখিনি আপোনালোকে বুজি লওক আগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ যিটো যাদুৰ লাঠি আছিলে সেইটো 2020 চনতে ভাঙি গ'ল এতিয়া আৰু আগ্ৰামা মহিলাৰী যাদু ইয়াত নচলে আছে ইয়াত আমাৰ যাদু চলিব আমাৰ কথা চলিব আমি ৰাইজক মৰম কৰো বিশ্বাস কৰো সন্মান কৰো ৰাইজৰ কাম কৰিবলৈ আহিছো তেখেতৰ নিচিনা আমি মদ ভাং জুৱা দাদাগিৰি দুৰ্নীতি অপশাসন কৰিবলৈ ইয়াত আহা নাই আমি ৰাইজক সেৱা কৰিবলৈ আহিছো ভাল এটা পৰিৱেশ সৃষ্টি কৰিবলৈ আহিছো ৰাইজৰ কাম কৰিবলৈ আহিছো এই কথাখিনি ৰাইজে বুজি পাইছে এই কাৰণে এইবাৰ আমাৰ ক্যান্ডিডেট অকল বিজয় হোৱাই নহয় বহুত অভিলেখ সৃষ্টি কৰি বিজয় হ'ব नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो डालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो मुं थिसनहैदो